हमारी मड़ौआ में आइल बाटे भसुरा हम देखनी। हमारी मड़ौआ में आइल बाटे भसुरा हम देखनी। चोरावत रहे भसुरा हारावा हम देखनी। चोरावत रहे भसुरा हारावा हम देखनी। बीच रे मड़ौआ में बैठल दीदिया के भसुरा हम देखनी। बीच रे मड़ौआ में बैठल दीदिया के भसुरा हम देखनी। लाइल पितरी के हारावा हम देखनी। लाइल पितरी के हारावा हम देखनी। धीरे धीरे आवत रहे दीदिया के भसुरा हम देखनी। धीरे धीरे आवत रहे दीदिया के भसुरा हम देखनी। तो भसुरा हवे मुँह चोरावा हम देखनी। भसुरा हवे मुँह चोरावा हम देखनी। फोन करके भसुरा हमके देले ह बधइया। फोन करके भसुरा हमके देले ह बधइया। दीदिया के बेच के हम लाइल बानी हारावा। दीदिया के बेच के हम लाइल बानी हारावा। कि हम देखनी भसुरा हवे मुँह चोरावा हम देखनी। भसुरा हवे मुँह चोरावा हम देखनी। हमारी मड़ौआ में आइल बाटे भसुरा हम देखनी। चोरावत दीदी के लहंगावा हम देखनी। चोरावत दीदी के लहंगावा हम देखनी।